जी सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। जी आज म्हारी भगवती बाहण अपणी कुछ पहले की बात बतावैगी। बता ए भगवती। ए बेबे। पहले की बात बता, ब्याह की। ब्याह में, ब्याह पीछे की। हाँ, पीछे की। हाँ, ब्याह में आई थी। हाँ। ब्याह पीछे जीजी दिल्ली ले आया यो मन्नै। हाँ। पहले तो हांसी मजाक की बताऊँ जीजी, मेरै यो लेण चल्या गया। हाँ। वा तो बताणी ए भूल गई थानै। अब लेण गया जीजी, तो घूंघट में आया करते पहली तो। हाँ, मेरी साथ सहेली, उरै खोखा था नइयां का। उनके पीछे जीजी मेरी साड़ी बांधण लाग गई, तो एक लुगाई बड़ावा की थी, वा भी घूंघट कर रही, मेरे जैसी वा साड़ी बांध रही। हाँ। अब मेरा भाई भी चढ़ गया बस में, अर यो भी चढ़ लिया। अर मैं साड़ी बांधूं पीछे नै। और टेम्पू का, ये वो के बोल्या, खोखा। हाँ। नाई का खोखा नहीं हुआ, बाल काटता है वो। हाँ, पहले खोखा होया करते। खोखे होया करते। आज भी खोखा है भतेरे हुए, खोखा नहीं, खंबा होया करे। तो जीजी उके नीचे मेरी साड़ी बांध रही और ये पूछ के बस में बैठ के, अब यो के कह रहा, मेरा भाई का नाम जगदेव है। वो बोला, "जगदेव, तेरी भाण कोन्या या?" मेरे भाई बोले, "ना, वा ए सै।" हाँ, तो बोल्या के, "ना, वा कोन्या, एक बार बोल के देख।" अब मन्नै बोल्या मेरा भाई, "भागली, भगवती, भगवती।" अब भगवती है तो बोल रहा है, भगवती पीछे खड़ी। हाँ। और ये मजाक है मेरे साथ शुरू है। हाँ। तो जीजी यो बोल्या, अक वा कोन्या, यो वहीं से ही, उरा से चली जा बाईपास तळे। इतनी भी आगे दूर चल्या गया, उठा से यो उल्टा आया। बोल्या के ये मेरी माँ मन्नै छो मारी, ये साड़ी बांधण लाग रही सी, बटेऊ तो गया, बता, इब कै तरह जावैगी छोरी? मैं राजी होगी, बढ़िया गया तो। मैं तो जीजी कति राजी होगी। हाँ, बैठे रहे। मैं राजी होगी, बढ़िया गया, मैं तो अपणे घर ही चालां उल्टा। अब मेरी माँ कह, "घोड़ी, घर ही जाएगी, अरे बटेऊ गया, बता।" हाँ। इसा मजाक होया जीजी, फिर यो दूर से, यो के छोड़निया था, यो उल्टा आया लेण। दूर से मेरी माँ बोली, "आवै है बटेऊ तो।" बोली, "और के छोड़ेगा, लेण आ गया तो।" मन्नै पर तो ही राजी हो रही थी। तो जीजी ये मन्नै वो आया। फिर मेरी माँ बोली, "अक जी थम अब जाओ, मैं काट डांगा ना जब बोल लूँगी।" तो आके मेरी माँ बोली, "जी दिल्ली जाएगी छोरी मेरी तो।" हाँ। कदे ऐसा ना हो, दिल्ली में कदे रुल जाए ना। हाँ, हाँ। अनपढ़ सै मेरी बेटी तो, पहले पहले बार जा रही सै थारे साथ। सही बात सै। यो बोले, "ना जी, अब तो मैं ना पहला चढ़ाऊंगा और पाछा मैं चढ़ूंगा।" एक हाँ, जीजी। लाग ली। हाँ, यो जीजी हाथ पकड़्या मेरा और पहले मन्नै चढ़ाई, पीछे यो खुद चढ़्या। अक चल, पहले तू चढ़, के घूंघट का चक्कर में खड़ी सा उरे। हाँ। बेइज्जती करवा दी। मैं बोली, "मको बढ़िया थी, तू तो गया तो मैं राजी होकर उल्टी चली जाती म्हारे घर ही।" जो कह रहा, "ब्याह ही क्यों करवाओ थी जब घर ही रहती तो।" हाँ। जीजी, ऐसा ऐसा मेरे साथ होया। फिर आई सासरे। सासरे आते मेरी दादस थी, पुराणा ख्यालात की, तो वा बोली, वा चूरमा की बहुत शौकीन थी। अच्छा। और मैं हमेशा चूरमा ही ले जाया करती मेरे दादा। सब चूरमा। हाँ, दादस की खातर। वो खड़ा भी कुट्या करते। कुट्या करती। फल फ्रूट कम करया करती। हाँ। और ये चूरमा बांधी करती मेरी माँ। हाँ। घी घेर का अच्छा गच न्यातणा में। हाँ। तो कहती कि ले ये तेरे दादस नै दे दिए। मेरे दादा जीजी आधा खाती, आधा कूण में लको लेती। कहने बांटती, कहने कोनी दिया करती, न्यू कहती, "मेरी बहू ल्याई, पोता बहू। लो," उननै थोड़ा थोड़ा देती, बालकां नै थोड़ा थोड़ा बांट देती। और बना बना। हाँ, वो सारा आप ही गप्पा गप खा जाती। हाँ, तो जीजी रात होती, वो मेरा तो जाडा चढ़्या रहा करता। अक के सासरे जावे, बोली, रोटी राटी कदे रोटी पोई नहीं थी। हाँ, चूल्हा का आगे। चूल्हे पर कुणबे भी बड्डे होते। बड़ा कुणबा, चूल्हा चाकी सारा काम। मेरे दादस कहती, "ले बेटी, रोटी बना ले।" अब लकड़ी में मैंने कदे रोटी ना बनाई चूल्हे पर, क्यों भाभी थी, मेरी बाण थी बड़ी बड़ी, वो कदे पोणी ना दी मन्नै तो रोटी। मैं करूँ, अच्छी आफत आई। अक मन्नै तो अच्छी 4:30 हो गई। तो जीजी फिर मन्नै रोटी राटी पोणी पड़ी और के करे? आधी काची, आधी पाकी, नाक, आँख, रीट पीट। मैं बोली, "मको अच्छी, मैं तो ये रोटी को खाऊँ ना।" आप बनाओ। हाँ, आप ही बनाओ, अब मैं तो को खाऊँ नहीं, सूख ली रोटी। हाँ। और फिर दादस कह रही है, "बेटी दुखी होगी।" मैं बोली, "बूढ़ी माँ, मेरे से रोटी कोनी बनाई, मैं तो कदे बनाई ही कोनी चूल्हे पे। और काम कर दूंगी मैं थारा, रोटी कोना बने।" तो मेरी दादस कहती, "कोई बात ना बेटी, लिया मैं बनाऊंगी, और तू और काम कर ले।" जैसे बर्तन धो लिया, पाणी ले आई, ये काम तो मैं कर लिया करती। फिर गाड़ा म्हां से लकड़ी ले आई, लीकड़े। फिर जीजी बड़ी आफत होया करती। फिर जीजी चली गई रोटी घालण पे। मेरे दादा से रोटी घाली, घी घाल्या, बूरा घाली। अब खाऊं तो मरी, ना खाऊं तो मरी। शर्म इतनी आ रही। अब मैं खाऊंगी सारी रोटी, दो रोटी धर दी। अर जीजी वो खाऊं तो मरी, इतना डर लागे, कदे नू ना कह दे बूढ़ी, अक दे सारी रोटी खाएगी। खाएगी। मैं तो इतनी शर्माती, मैं तो खाई कोना, मैं तो आधी रोटी खा के और उठ गई। कोठार था, कोठार में जीजी वो भी सोवे, मैं भी सोऊं। एकलो तो गपागप खा जाए और मन्ने कोना बूझे। नू ना बूझे कि तू भी खा ले एक आधे लाडू। हाँ, और मैं शर्माती नहीं खाऊं। यो कहता, "ले, खा ले एक आधे लाडू, तू भी खा ले।" मैं ना खा रही। मैं तो तेरी शर्म आवे, तेरी आँख्यां से डर लाग गया, मैं कोन्या खाऊं। देखो, अच्छा तो मैं आँख मीच लूंगी। टाइम इसे थे, शर्म भी थी। शर्म घणी। हाँ जीजी, पूरी एक साल तक इसकी आँख्यां में आँख नहीं मिला के खाई, ना रोटी खाई। और गाँव जाती ना, जब गपागप रोटी खाती, सासरा में भूख भाग जाती। के भूखी मरती आई सै। और हाँ। तो यही बात थी जीजी। ठीक सै तो जीजी, पहलड़ा शर्म थी, शर्म थी, ईब शर्म कोना जीजी, आजकल की कोई शर्म नहीं जीजी। फिर और